एड़ा अल्लाह चूंडींदो आ जन जे सीनन में पंहिंजो पाक कलाम हिफ़ाज़त फरमाईंदो। या रब जी चूंडा, या रब जी चूंडा जंहिंखे चूंडींदो आ उन जे सीने में पंहिंजो पाक कलाम महफूज़ फरमाईंदो आहे। ॾिसो न, अगर कंहिं कागज़ ते क़ुरान लिखिजी वञे वो कागज़ जी इज्जत कंदो या न कंदो? इहो कागज़ इज्जत वारो आहे या न? बिस्मिल्लाहिर रहमान रहीम लिखियल हुजे त इन कागज़ जी बि इज्जत करणी आहे। हज़रत बिशर हाफी रहमतुल्लाह अलैह इब्तिदा दौर में शराबी हुयो। हिकिड़े ॾींहुं शराब जे नशे में अचे पियो, ॾिठई हिकिड़ो कागज़ ज़मीन ते पियो आहे जंहिं ते लिखियल हो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वो कागज़ खणी उनखे चुमी, साफ़ करे छंडे चुमी, अखियुनि सां लाहे, 2 दिरहमनि जो अतुर वठी उनखे खुशबू लॻाए पंहिंजे पटके जे वर में विझे। मुझे रब जो नालो आ अल्लाह रहमान रहीम, बिस्मिल्लाह कुरान जी आयत आ, अल्लाह जो कलाम जो आगाज आ बिस्मिल्लाह सां। इहो पट ते नथो सुहे, मुझे पग में सुहे थो। रात थी त उन शराबी खे अल्लाह ताला विलायत जो ताज पहिराई छॾियो। ए बिशर, तो मुझे नाले के, मुझे कुरान जी आयत के जमीन का खणी पट का खणी पग ताईं मथे कयो, मूं तुंहिंजे नाले के पट तां खणी अर्श ताईं बुलंद कई। अगर हिकड़ी आयत जी इज्जत करण सां जेका के कागज़ ते लिखियल हुई उन जी इज्जत करण सां शराबी वलीउल्लाह बणजी सघे थो, त जेको सारो कुरान 6666 आयतूं पंहिंजे सीने में सांडे त उन जी का अल्लाह वटि इज्जत हूंदी या न हूंदी? अॼु त असां खुश नसीब आहियूं जो जेको कुरान पढ़े, जेतिरो पढ़े, यादि करे, का पाबंदी कान्हे, का पाबंदी कोन्हे। हज़रत मौलाना ज़मीर अहमद साहब बराड़ी जेकॾहिं नंढड़े ॻोठड़े में वेठो आहे त उते कुरान जा हाफ़िज़ नियाणियूं, हाफ़िज़ियाणियूं, आलिमियाणियूं पियूं तयार थियनि, का पाबंदी न आहे। हींअर हफ़्तो खनि थियो आहे त मां आयुसि विच एशिया जे मुल्कनि जो दौरो करण वियोसि। उज़्बेकिस्तान, ताजिकिस्तान, किर्गिज़िस्तान, 3 मुल्कनि जो दौरो करे आयुसि। इहे 3 मुल्क रूस जे कब्ज़े में हुया। 85 साल रूस जे कब्ज़े में हुया। 1991 में उन्हनि खे आज़ादी मिली आहे। उते जे उलमा सां मुंहिंजी मुलाक़ात थी। हज़रत बहाउद्दीन नक्शबंद बुखारी रहमतुल्लाह अलैह जेको सिलसिले नक्शबंदिया जो इमाम आहे, उन जे दरबार शरीफ़ जो इमाम, ॾाढो नेक, सालिह, बुज़ुर्ग, सूफ़ी, दुरवेश, इबादत गुज़ार, मुत्तकी इंसान हो। उनसां मुंहिंजी कचहरी थी। चईं जॾहिं रूस असां ते कब्ज़ो कयो त क़ुरान पढ़ण ते पाबंदी लॻाए छॾी। अरबी जो हिकिड़ो लफ़्ज़ ॻाल्हाइण ते पाबंदी हुई। अस्सलाम अलैकुम अरबी लफ़्ज़ आहे न, अस्सलाम अलैकुम जे चयो त उनखे 6 महीना टीप जेल में विझंदा ऐं उनखे सख़्त सज़ा ॾींदा त तूं इहो अरबी जो लफ़्ज़ छो ॻाल्हायो। क़ुरान पढ़ण ते पाबंदी हुई। जे असां सिकंदा हुआसीं त कीअं क़ुरान जी हिकिड़ी आयत पढ़ूं। कम्युनिस्ट हुया, काफ़र हुया, रोकियूं तव्हांखे क़ुरान न पढ़ण ॾींदासीं। पोइ अजीब ॻाल्हि ॿुधायईं, थोरो पंहिंजे हियांव ते हथ रखी, पंहिंजे दिलि ते हथ रखी मुंहिंजी ॻाल्हि ॿुधिजो। चईसीं असां पंहिंजे नसुलनि खे क़ुरान कीअं पढ़ायूं, बच्चा असांजा क़ुरान खां ख़ाली पिया रहिजी वञनि। पोइ असां हीअं कयासीं जो ज़मीन में तहखाना ठहिरायासीं, तहखाना अंदर। पोइ उन तहखाने जो हिकिड़ो दरवाज़ो ठाहियोसीं, उन दरवाज़े जे अॻियों शराब खानो ठाहियोसीं। शराब जूं बोतलूं, उघाड़ा फोटू लॻायासीं जे कंहिंखे शक न पवे। उन जे पुठियों, शराब खाने जे पुठियों हिकिड़ो नंढड़ो दरवाज़ो, जंहिं जा हिकिड़ो मौली साहब ऐं 8-10 बचड़ा उन्हनि खे वठी उन तहखाने में अंदर दाख़िल थिए पियो। महीनो 15 ॾींहं ॿाहिर जी हवा न ॾिसनि, अंदर बंदि थी। पोइ उहो आलिम उन्हनि खे क़ुरान यादि कराईंदो हुई।
कुरान पढ़ंदा हा बच्चा, कुरान सिखंदा हा असांजा बचड़ा, पर उन्हें तहखाने के अंदर बंद थी। अगर को रूसी फौजी अचे ॾिसे ही त शराब खानो आ, हिते शराब जूं बोतलूं रखियूं आहिनि, घड़ा फोटू लॻा पिया आहिनि, हिते केरु हूंदो मौलवी, केरु क़ुरान पढ़ाईंदो? जे इन तरह सां असां पंहिंजे बच्चनि खे क़ुरान पढ़ायोसीं। एॾी पाबंदी हुई क़ुरान जे वरकनि खे ॾिसंदा हा, जंहिं वटि क़ुरान ॾिसनि उनखे फाही ॾेई छॾनि, कंहिंखे गोली हणी मारे छॾनि। को आलिम असांजो ॾिसनि, उन आलिमनि खे हज़ारे आलिम रूसी फौजियुनि माराए छॾिया, हज़ारे किताब कलमी नुस्ख़ा असांजा लिखियल उहे बाहियुनि में साड़ाए छॾियूं। पर मिठा अल्लाह जा शुक्र कर जो पाकिस्तान आज़ाद मुल्क असांखे मिलियो, का पाबंदी न आहे। ॻोठनि में, ॿहिराणियुनि में, नंढड़नि नंढड़नि बस्तियुनि जे अंदर बि हाफ़िज़ क़ुरान जा तयार पिया थियनि। अल्लाह जे पाक कलाम जी तवार ऐं झूंगार लॻी पई आहे। ऐं जेसीं ताईं क़ुरान जो आवाज़ पहुचंदो आहे, हर सुकी ऐं आली शइ जे मथां अल्लाह जी रहमत वसंदी आहे। ऐं जंहिं क़ुरान यादि कयो न, क़यामत जे ॾियारे अल्लाह फरमाईंदुसि, हेॾिया हाफ़िज़, हेॾिया केरु सॾींदुसि? रब्बुल आलमीन, अहकमुल हाकिमीन, मालिकुल मुल्क, ज़ुल जलाल वल इकराम सॾु कंदो, हाफ़िज़ हेॾिया अॼु मूंखे क़ुरान पढ़ी ॿुधा। चवंदो, मुंहिंजा मौला, मुंहिंजा रब करीम, तुंहिंजो कलाम वरी मां तुंहिंजे अॻियां पढ़ां? रब फरमाईंदो, हा, कॾहिं मुसले ते पढ़ाईंदे हैं, कॾहिं मजलिस में क़ुरान पढ़ंदे हैं, कॾहिं तरावीहुनि में क़ुरान पढ़ाईंदे हुए, पर अॼु मां रब चाहियां थो त मुंहिंजे अॻियां क़ुरान पढ़। इहो केॾो वॾो एज़ाज़ हूंदो जॾहिं रब्बुल आलमीन सॾु करे, हाफ़िज़ हलिया मां तुंहिंजो क़ुरान ॿुधां। हिकिड़ी आयत पढ़ंदो त रब हुनजो हिकिड़ो दर्जो बुलंद कंदो, वरी ॿी आयत पढ़ंदो त ॿियो दर्जो वधाईंदुसि, टीं आयत पढ़ंदो त टियों दर्जो बुलंद कंदुसि। जंहिंखे जेतिरो क़ुरान यादि हूंदो उन जा ओतिरा अल्लाह दर्जा बुलंद कंदो। ऐं जन्नत जा एतिरा दर्जा आहिनि जेतिरियूं क़ुरान में आयत। छा था चओ? जे दुनिया जी इज़त खपे क़ुरान पढ़ो, जे चओ कर्ज़ लहे क़ुरान पढ़ो, जे चओ बीमारियूं हटनि क़ुरान पढ़ो, जे चओ तव्हांजी रोज़ी रिज़्क में बरकत पवे क़ुरान पढ़ो, जे चओ त दुश्मननि जे आफ़तुनि शामतुनि मुसीबतुनि खां अल्लाह जे अमान ज़मान हिफ़ाज़त में अची वञो, क़ुरान पढ़ो। जेको क़ुरान पढ़ंदो आहे अल्लाह उन जे चौधारी हिफ़ाज़त जो किलो ऐं कड़ो चाढ़े छॾे। ख़ुसूसन मुअव्वज़तैन, कुल अऊज़ु बिरब्बिल फलक, कुल अऊज़ु बिरब्बिन नास। ये ॿ सूरतूं यादि हुजनि सभिनी खे, नंढनि वॾनि न्याणियुनि खे, बच्चनि खे, सभिनी खे यादि हुजनि। सुबुह जो ये ॿ सूरतूं पढ़ी पाण ते दम करे छॾ, सॼो ॾींहुं अल्लाह जे हिफ़ाज़त में हूंदे। शाम जो पढ़ी छॾ, सॼी राति अल्लाह जे अमानत ज़मानत हिफ़ाज़त में हूंदे। क़ुरान में पावर आहे, पावर आहे। ॻाल्हायो, क़ुरान में पावर आहे, कुव्वत आहे, हशमत आहे, हैबत आहे। क़ुरान में रहमत आहे, फैज़ आहे, नूर आहे। अल्लाह ताला जल्ल शानु जो कलाम आहे। जीअं अल्लाह जी फज़ीलत पंहिंजे बाननि जे मथां, तीअं अल्लाह जे कलाम जी फज़ीलत सभिनी कलामनि जे मथां। बादशाहनि जा कलाम, बादशाह ॻाल्हाइनि, उन्हनि जो लफ़्ज़ लफ़्ज़ क़ीमती हूंदो आहे। बादशाहनि जा कलाम, पीरनि जा, बुज़ुर्गनि जा, वलीयनि जा कलाम, अल्लाह जे आरिफनि जा कलाम, सभु शान वारा। पर मुंहिंजे मालिक जे कलाम जो को मिसल, को मट, को शानी न। क़ुरान बेमिसल कलाम आहे, ऐं जंहिंजे अंदर में ईंदो आहे रब उन खे बि बेमिसल बणाए छॾींदो। पर शर्त इहो आहे जो उहो पंहिंजो नंग सुञाणे त मां हाफ़िज़ थियो आहियां। हे चार ॼणा जन अॼु पग ॿधी आहे न, या हिते बि हाफ़िज़ घणा ई वेठा आहिनि मजलिस में, ॿाहूं थो ॿधां, ख़ुदा जो ख़ौफ़ रखो। तव्हां पाण खे आम माण्हू वांगुरु न सम्झंदा कयो, छो त अल्लाह तव्हांखे चूंडियो आहे, रब तव्हांखे चूंडियो आहे।
रब तव्हां जे सीने खे मुंतखब करे पंहिंजो कलाम इन में रखायो आहे। जेकॾहिं तव्हां इन क़ुरान जी इज़त सुञाणो त जेकॾहिं हाफ़िज़ वली न आहिनि त पोइ वली ॿिया कहिड़ा थींदा आहिनि। जेकॾहिं आलिम वली न आहिनि त वलियनि खे सिंह थींदा आहिनि छा? वली छा खे सॾिबो आहे? जेको आलिम रब्बानी हुजे, क़ुरान पढ़े, उन ते अमल करे, इहो ई त अल्लाह जो वली। चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सल्लम अलैका या हबीब, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। मुझे सुने नबी जो असहाबी हजरत उसैद बिन हुदैर रज़ी अल्लाह ताला अन्हु सुबह जे टाइम ते मुझे दिलबर नबी जे खिदमत में आयो। अर्ज़ तो करे या रसूल अल्लाह, मुझो अब्बो तो ता कुर्बान, मुझी अम्मड़ तो ता कुर्बान। असाबन जी आदत हुई जॾहिं हुजूर जन खे सॾींदा हा न त ईअं चवंदा हा त या रसूल अल्लाह फिदाक अबी व उम्मी। वरी जे हुजूर कंहिंखे सॾींदा हा त जवाब में रुॻे ईअं न चवंदा जीव चवां, न चवंदा लब्बैक व सअदैक या रसूल अल्लाह फिदाक अबी व उम्मी। मां हाज़िर आहियां, जीव चवां सोना, मुंहिंजो अब्बो तो ता कुर्बान, मुंहिंजी अम्मड़ तो ता कुर्बान। हजरत उसैद अर्ज़ करे या रसूल अल्लाह, अज रात पंहिंजे घर में मां रब जे क़ुरान जी तिलावत पे कई। मुंहिंजो नंढड़ो पुटड़ो यहया पासे में सुतल हुयो, हेॾो मुंहिंजो घोड़ो बदल हुयो। मूं क़ुरान पढ़ण शुरू कयो, मुंहिंजे घोड़े बुल ॾियण शुरू कया, तॾहिं कुंड ॾियण शुरू कया। क़ुरान पढ़ण बस कयमि त घोड़ो बि चुप। वरी क़ुरान पढ़ण शुरू कयुमि, वरी घोड़े बुल ॾियण शुरू कया। मूंखे डपु थियो, नंढड़ो बचड़ो यहया सुतल आहे, मतां घोड़ो उन खे लताड़े विझे। मूं क़ुरान पढ़ण बंदि कयो त घोड़े बुल ॾियण बंदि करे छॾिया। मुंहिंजा सोना हबीब केतिरा भेरा ईअं थींदो रहियो, ओचितो मुंहिंजी नज़र मथे खजी वई। छा ॾिसां त मुंहिंजे घर जे मथां नूरानी रंग बिरंगी बत्तियूं ऐं बिजलियूं आहिनि, जेके मुंहिंजे घर जे मथां छत वांगुरु, साहिबान वांगुरु, शामियाने वांगुरु मथां छांव करे बीठियूं आहिनि। रंग बिरंगी नूरानी बत्तियूं चमकंदे ॾिसां पियो। या रसूल अल्लाह, ही त अलाए कहिड़ो राज़ हुयो। साईं फरमाइनि था, ए उसैद, इहा ई त सकीन हुई, इहे ई त अल्लाह जा मलाइक हुया। जिते क़ुरान पढ़बो आहे, इहे मलाइक आसमाननि तां लही उन्हनि जे मथां रहमतूं अचे वसाईंदा आहिनि। ओ उसैद, अगर तू कुरान पढ़ण बंद न करी हां, पढ़ंदो रही हां, ये फरिश्ता सुबह ताईं बीठा हुजनि हां। सुबह जो सारे मदीने जा नंढा वॾा मर्द औरतूं फरिश्तनि खे पंहिंजे अखियुनि सां ॾिसनि हां। ये अल्लाह जे क़ुरान ॿुधण जे लाइ मलाइक आया हुया। जे गाना था वॼनि, शैतान थो अचे, ज़हमत थी वसे, लानत थी वसे, शैतान गरजी था अचनि। वाह जो ई घर आहे,
जैमें गाना रिकॉर्ड जैमें शैतानी आवाज अचन उन घर ते अल्लाह जी लानत फटकार वसंदी आ पर जे घर जे अंदर कुरान पढ़बो आ उन घर में अल्लाह जा मलाइका ईंदा आहिनि रब जी रहमतुन जो नुज़ूल थींदो आ सुभान अल्लाह रहमत खपेव या लानत खपेव रहमत ॻाल्हायो रहमत कंहिंखे रहमत खपे हथ त अल्लाह चो सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम अलैका या हबीब सल्लल्लाहु अलैहि या रसूल वसल्लम अलैका या हबीब सुभान अल्लाह जेको कुरान पढ़ंदो आ पढ़ंदे पढ़ंदे उन जो ताल्लुक साहिब कुरान मदीने वारे मीर सां जुड़ी वेंदो आ इहो कुरान उम्मती ऐं नबी जे विच में गांढा को पैदा करण वारो आ पुट ॻाल्हि सम्झो था कुरान पढ़ंदे पढ़ंदे उन जी तार मदीने वारे मीर सां जुड़ी वेंदी आ ऐं मुमकिन आ जो घणे कुरान पढ़ण वारे खे मदीने वारो साईं पंहिंजो दीदार खणी नसीब करे आमीन आमीन याकूब बिन सुफियान फसवी रहमतुल्लाह अलैह चतो कुरान सां ॾाढी मुहबत हुयम रात ॾींहुं कुरान पढ़ंदो हुयुसि हिकिड़े ॾींहुं कुरान पढ़ंदे पढ़ंदे दिल जे अंदर मुहबत जागी पई कुरान खे चुमण लॻुसि चए पियो त अहिड़ी लज़त मूंखे ज़िंदगी में कॾहिं न आई जहिड़ी कुरान खे चुमण में मज़ो आहे फरमाई रात जो कुरान पढ़ा ॾींहं जो कुरान पढ़ा पढ़ंदे पढ़ंदे मुंहिंजी नज़र ख़त्म थी वई अखियुनि खां माज़ूर थी वियुसि बत्तियूं बिजलियूं त माशाअल्लाह हाणे चराग हूंदा ॾीया हूंदा मेणबत्तियूं हूंदियूं टिमकंदा पिया ॾीया उन्हनि ते कुरान पढ़े सॼी राति पढ़ंदे पढ़ंदे मुंहिंजे अखियुनि जी निर्त ख़त्म थी वई पोइ हिकिड़े ॾींहुं मदीने वारे मीर खे सॾो कयुम या रसूल अल्लाह ओ मुंहिंजा सुहिणा हबीब मुंहिंजी नज़र ख़त्म थी वई हाणे कुरान जी ज़ियारत कीअं कयां दीदार कीअं कयां ओ मुंहिंजा सुहिणा हबीब तूं नूर वारो नबी कुरान नूर वारो किताब ऐं आउं वरी कुरान पढ़ंदे बेनूर बणिजी वञा या ॻाल्हि ठहे त नथी जी मां रोआं बि पियो मदीने वारे साईं खे सॾड़ा बि पियो कयां सॾींदे सॾींदे रोंदे अखियुनि खे निंड अची वई अख लॻी आ त मदीने वारे मीर जो दीदार नसीब सुभान अल्लाह तड़पे जो हम यहाँ तो मदीने खबर गई भर दो मेरा भी जाम बड़ी देर हो गई दर पे खड़ा गुलाम बड़ी उम्मतीअ खे पेर में कंडो लगे महबूब खे सॾु करे त उन जो सॾु दिलबर मोहम्मद रोज़े पाक में ॿुधे सुभान अल्लाह खुदा जो कसम अज बि मुंहिंजो सुहिणो हबीब हयातुन नबिया अज बि पंहिंजे गुलामनि जा सॾड़ा ॿुधंदो आहे पर पोइ सॾण वारो हुजे पोइ दर्द मां दाह करण वारो हुजे सॾींदो त ईअं हर को आहे पर दिल वारो सॾु का ॿी शइ जी दिल वारो सॾु दिल वारी दाह यकदम दरबार में पहुचंदी आहे ऐं उन दाह जो दाद थी वेंदो आहे
महबूब कॾहिं मुंहिंजी इहा आह अघाईंदे महबूब कॾहिं मुंहिंजी इहा आह अघाईंदे बेपर्दा पिरी पंहिंजो दीदार कराईंदे बेपर्दा पिरी पंहिंजो दीदार कराईंदे सालन खां सिकायल मां तुंहिंजे बिरह बुखायल मां मुंहिंजे मन जी मिठा कॾहिं इहा आस पुॼाईंदे अन्नबी युजीब मन नादाह सोने नबी जो ई शान आ जेको सकींदो आ नबी उनखे जी जो जवाब ॾींदो आ मुंहिंजा दोस्तो ही शख्स चवे थो त मां सॾींदे रोंदे सॾड़ा कंदे सुतो आहियां अञा अख लॻी आ त दिलबर नबी जो दीदार नसीब थी वियो मुझे सोने हबीब पंहिंजी करम नवाज़ी करे मूं मिस्कीन खे पंहिंजो मुखड़ो ॾेखारियो दीदार करायो सुभान अल्लाह जन ज़ाहिरी दीदार कयो ये असाबी थी विया जन ख्वाब में ज़ियारत कई ये वली थी विया मुंहिंजा दोस्तो साईं करीम फरमाइनि था त तूं छो रुनो आ छो एॾियूं दाहूं कयूं अथई अर्ज़ कयुमि या रसूल अल्लाह क़ुरान पढ़ंदे दीनी किताब पढ़ंदे पढ़ंदे नृत्य विञाए वेठो आहियां साईं फरमाइनि था घबराए न तुंहिंजो नूर चिटे करण जे लाइ असीं अची विया आहियूं सुभान अल्लाह पंहिंजे करम जो हथ मुबारक जो फेरियो शफ़क़त वारो हथ रब करे चल इहो हथ मुबारक सभिनी खे नसीब सुभान अल्लाह आमीन आमीन ओ मूं तां लाहे न हथ कामिल धणी के चजा सुभान अल्लाह माणिक मिट संदो में मुंहिंजो ऊंदाहीअ में सोजरो हशर वेल हिसाब में छॾे न वेंदो में सारे सॾ कंदो में मुंहिंजो कोयारो के चधणी सुभान अल्लाह चए थो त महबूबन करीमन पंहिंजो करम वारो हथ जो घुमायो त मुंहिंजूं अखियूं रोशन थी वियूं साईं फरमाइनि था ओ क़ुरान खे सीने में सांढण वारा ओ क़ुरान खे राति ॾींहुं लोलियूं ॾेई पाइण वारा अचु त मां मुहम्मद तोखे पंहिंजे सीने सां लायां तोखे भाॻ पियो त मां लज्जी पियो थियां त किथे मां गदलो गुनहगार किथे मुंहिंजो पाक नबी मूंसां महबूब भाकुर पाईंदा जे मां शर्मसार पियो थियां सूह विञाय में सूमरा मुंहिंजो मेरो मुंहुं थियो सूह विञाय में सूमरा सूह विञाय में सूमरा मुंहिंजो मेरो मुंहुं थियो में वञणो उत पियो में जिते हलणो नाहे उसनरी हबीबन करीमन फरमायो परे न थी हो रहा तोखे सीने से लाया तोखे भाकुर पाया जो तो मुझे कुरान सां दिल लाती आ जेको कुरान सां प्यार रखंदो आ मां मुहम्मद उन उम्मती सां प्यार रखंदो आहियां चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह ओ मुंहिंजे दिलड़ीअ जो दिल पर महबूब मोहम्मद
दुआ रहमत जो पिरी पे कर महबूब मोहम्मद दुआ अल्लाह ॾियण ते आ वंड हथ भी बनजे अल्लाह ॾियण ते आ वंड हथ भी बनजे वो सोनो सखी सरवर महबूब मोहम्मद दुआ मुझे दिलड़िए जो दिल पर महबूब मोहम्मद दुआ अल्लाह दिनस चाबियूं कुल पंज खजानन जूं आतोईना कल कौसर महबूब मोहम्मद दुआ चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुभान अल्लाह मुझे सोने हबीब के रब उहा समाअत उहा बसारत दुनिया जो कुल कायनात के मुझा सोना हबीब ॾिसन भी था त आवाज ॿुधन भी था तो असांजी नज़र मोहताज आहे अॻियों को दीवार अची वञे वणो अची वञे भित अची वञे को पर्दो अची वञे त परते न ॾिसी सघूं पर दिलबर मोहम्मद करीम खे रब उहा दीद ॾिनी आहे जो मदीने में आयल ग़ुलाम खे त ॾिसनि पर अॼु हिन महफ़िल में वेठल आशिक खे बि हुज़ूर पंहिंजे अखियुनि सां सुभान अल्लाह अल्लाह जो कुरान तो फरमाए अफतुमारूनहु अला मा यरा छा तव्हां मुंहिंजे महबूब सां इन ॻाल्हि ते झगड़ो था कयो जंहिं ॻाल्हियुनि खे महबूब पाण पंहिंजे अखियुनि सां ॾिठो मुंहिंजे महबूब ॾिठो तव्हां झगड़ो था कयो त न ॾिठई मां रब जो ऐलान कयां त मुंहिंजे महबूब ॾिठो छा ॾिठई कंहिंखे ॾिठई केतिरो ॾिठई अल्लाह जो फरमाए अफतुमारूनहु अला मा यरा वलक़द रआहु नज़लतन उखरा मुंहिंजे महबूब उहो चलवो त ॿियो भेरो बि ॾिठो हुयो सिदरतुल मुंतहा जे वण वटि सुभान अल्लाह ही आयतूं दिलबर मोहम्मद करीम जे मेराज जो वाक़ियो थियूं बयान कन त मदीने वारे साईं मेराज वारी रात अल्लाह जे कुदरत जूं निशानियूं ॾिठियूं जिब्रील खे ॾिठो मीकाईल खे ॾिठो जन्नत खे ॾिठो जहन्नम खे ॾिठो मोमिनन जे रूहन खे ॾिठो अल्लाह जे मलाइकन खे ॾिठो जेके अण ॾिठा राज कंहिं न ॾिठा मुंहिंजे दिलबर मोहम्मद पंहिंजे अखियुनि सां ॾिठा सुभान अल्लाह हज़रत मूसा अलैहिस्सलाम रब खे अर्ज़ कयो रब अरिनी अंजुर इलैक रब मूंखे ॾेखार तुंहिंजो दीदार कयां रब फरमायो त लन तरानी मूसा तूं ॾिसी न सघंदे वलाकिन इंजुर इलल जबल पर हिन जबल खे ॾिस फ़इन इस्तक़र मकानहु जेकॾहिं इहो जबल पंहिंजी जाइ ते बीही रहियो त पोइ तूं बि मूंखे ॾिसी सघंदे
फलम्मा तजल्ला रब्बहु लिलजबल, जने तुझे परवरदिगार जबल जे मथा पंजो परतवो छडियो, पंजो जलवो पंजे हुस्न जी तजल्ली जबल ते छडी, जअलहु दक्का, जबल पुरजा पुरजा थी वियो, जबल रेज़ा रेज़ा थी वियो। मूसा अलैहिस्सलाम बेहोश थी किरी पियो, जबल खे ॾिसी न सघियो। तजल्ली रब जबल ते कई, पर हज़रत मूसा जबल खे ॾिसी न सघियो, बेहोश थी किरी पियो। जेरी अखियूं पटियई, हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे निगाहुनि में एड़ी त कुवत अची वई, एडो त पावर अची वियो जो 100 मेलन जे मुफासले ते कारी किविल हलंदी हुई त 100 मेलन खां हज़रत मूसा उन किविल खे हलंदो चुरंदो ॾिसंदो बि हो, उन जे पेरनि जा खड़काट ॿुधंदो बि हुयो। सुभान अल्लाह। रब जो जलवो न ॾिसी सघियो, रुगे जेका तजल्ली जबल ते पई, उन जबल खे ॾिठई, बेहोश थी वियो, सही न सघियो तजल्ली जो ताब, पर निगाहुनि में अहिड़ो पावर अची वियो जो 100 मैल ते किविल खे ॾिसे। हितां न मस्जिद जे ॿाहिरों का किविल पई हले, तव्हां ॾिसी सघंदो? सची ॿुधायो जी। पर हे मूसा कलीमुल्लाह जी दीद हुई जेका अल्लाह जे तजल्ली के तकण सां हज़रत मूसा जे निगाहुनि में पावर अची वियो। पर जे महबूब बिना पर्दे जे वञी रब जो जलवो ॾिठो, उन महबूब जे दीद जो कमाल छा हूंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था, अर इन्नी अरा माला तरोन व अस्मा माला तस्मऊन, मां उहे शयूं ॾिसां थो जेके तव्हां न ॾिसी सघंदा आहियो, मां उहे कलाम ॿुधां थो जेके तव्हां ॿुधी न सघंदा आहियो। तव्हां जूं निगाहूं, तव्हां जी बसारत ऐं समात, तव्हांजो ॿुधण ऐं ॾिसण आजिज़न इंसाननि जहिड़ो आहे, पर मूं मुहम्मद खे रब पावर ॾिनो आहे। मेराज वारी रात मुझे सुने हबीब लक़द रआ मिन आयात रब्बिल कुबरा, पंहिंजे परवरदिगार जूं वॾियूं वॾियूं निशानियूं पंहिंजे अखियुनि सां ॾिठई, पर पंहिंजे रब जो जलवो बिना पर्दे जे वञी ॾिठई। असां बि पुछो, या रसूल अल्लाह तव्हां पंहिंजे रब खे ॾिठो? पाण फरमाए तो नूरुन अन्ना अराह, नूर ई नूर हो, जाॾो ॾिसां पियो रुॻो नूर ई नूर पियो ॾिसां। जॾहिं हुज़ूर पंहिंजे रब जो जलवो ॾिठो ऐं ऐलान कयूं त मां ही मुशाहिदा माणे आयो आहियां, मेराज वारी रात ही जलवा ॾिसी आयो आहियां, त मोतरज़ इनकारी एतराज़ी उन दौर में बि हुया, अॼु बि आहे। महबूब जे शाननि खे न मञण वारा उन वक़्त में बि हुया, अॼु बि आहिनि, त मञण वारा सिद्दीक़ उन वक़्त में बि हुया, त आशिक अॼु बि। अगर रब जब जन्नत ठाही आहे त जन्नत खे बि त भरींदो न, वरी दोज़ख जो ठाहियो अथई त लअमलअन जहन्नम, जहन्नम खे बि ज़रूर टुबाईंदुसि, टुबाईंदुसि, सम्झो था न, भरींदुसि। दोज़ख खे बि त रब खे भरणो आहे न, त पोइ कीअं भरींदो दोज़ख खे, कीअं भरींदो जन्नत खे। इन अल्लाह ख़लक़ल जन्नत लिमन अताहू, रब जन्नत उन्हनि जे लाइ ठाही आहे जेके मुस्तफ़ा खे मञण वारा आहिनि। ख़लक़न नार लिमन असाह, दोज़ख ठाहियो अथई जेके मुस्तफ़ा जे बेफ़रमान आहिनि, न मञण वारा आहिनि, उन्हनि जे लाइ दोज़ख ठाहियो अथई। पोइ मञण वारा मञंदा जन्नत भरींदा, न मञण वारा न मञंदा दोज़ख भरींदा। पोइ तव्हां जन्नत भरण वारा थींदो या जहन्नम भरण वारा?
झगड़ो पिया कन रात जे थोड़े हिस्से में तव्हां मक्के में जा वियो मस्जिद अक्सा में वियो वरी पहिरियों आसमान ॿियो आसमान टियों चौथों पंजों छहों सतों अर्श कुर्सी मकान ला मकान सिदरा का मथे कीअं ॾिठो हूंदो एतराज़ पिया कनि इनकार पिया कनि रब क़ुरान में जवाब ॾिनो महबूब तोसां था एतराज़ कनि तूं जवाब न ॾे मां जो वेठो आहियां तुंहिंजे मुखालफ़नि खे मां रब पाण जवाब ॾींदुसि रब कहिड़ो जवाब ॾिनो अफतुमारूनहु अला मा यरा ओ दुश्मनो ओ मुखालिफो छा तव्हां मुंहिंजे महबूब सां उन ॻाल्हि ते झगड़ो था कयो जेका पंहिंजे अखियुनि सां ॾिसी आयो आहे सुभान अल्लाह तव्हांजो दाला खे कीअं ॾिठो हूंदई मां रब थो चवां वलक़द रआह नज़लतन उख़रा मुंहिंजे महबूब उहो जलवो ॿ भेरा ॾिठो हुयो ॿियो भेरो बि जलवो ॾिठई इंद सिदरतिल मुंतहा उन सिदरा वारे ॿेर जे वण वटि जिते मखलूक जो इल्म फहम वजूद मखलूक जो ख़त्म थियो मथे ख़ालिक जा जलवा आहिनि उन सिदरतुल मुंतहा वटि मुंहिंजे महबूब उहो जलवो ॿियो भेरो बि ॾिठो पर इएं ॾिठई जो मा ज़ाग़ल बसर वमा तग़ा न अख टेड़ी थी न हद खां वधी दीद दीदुन में मिली वई मदीने वारे मीर पंहिंजे रब जा जलवा अखियुनि साण ॻाल्हायो अखियुनि साण ॾिठा जॾहिं रब जा जलवा ॾिसी मोटिया त संदन दीद खे रब उहो पावर ॾिनो जो उम्मती वेठो बगड़ में नसीराबाद में हुजे दिल पर रोज़े अतर मां निगाह खणे त गुलाम खे हिते ॾिसे आहे ईमान हाँ आया कीदो सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्तो मदीने वारे साईं खे रब ॾिसण जो पावर ॾिनो ॿुधण जो पावर ॾिनो वो पुट सोचे समझी कदम खणंदो कजाए उम्मती आहीं मदीने वारे जो बानो आहीं रब जी ज़ात जो त संभाले संभाले विख खण अहिड़ो कदम न खण जो महबूब ॾिसण ई तोखे मयार ॾियनि त मुंहिंजो उम्मती हेड़ा कदम कया अथई मुंहिंजो गुलाम सदाए हेड़ा प्रकार इख्तियार कया अथई पोइ कहिड़ो जवाब ॾींदे ओ मिठा मदीने वारो साईं अॼु बि हयातुन नबी आहे अॼु बि उम्मत जे अहवाल खां बाख़बर आहे अॼु बि शाहिदी ॾियण वारो आहे वजेना बिक अला हाउलाए शहीदा हबीब तोखे हिन सॼी उम्मत जे अमलनि जे मथां शाहिद बणाए उतारी महबूब असांजा शाहिद ॻाल्हायो महबूब असांजा पोइ कहिड़ा कम थो करी महबूब शाहिदी ॾियनि जंहिंजी तुंहिंजे लाइ कहिड़ा कम थो करी हाँ माण्हुनि खां लिकी राति जे ऊंदाही में वञी ग़रीबनि जा लोढ़ा लताड़ियई वञी मिसकीननि जा माल फुरियई कंहिंजी चोरी कयई किथे खाट हयूं किथे धाड़ो हयूं माण्हुनि न ॾिठो पर वाहिदुल कहार ॾिसे पियो माण्हुनि न ॾिठो पर मदीने वारो ताजदार ॾिसे पियो शाहिद तुंहिंजे मथां पोइ छा था चओ अमल सुधारींदो या न सुधारींदो प्रकार सुधारींदो या न सुधारींदो हाँ वाइज़ ॿुधी शौक़ीन त वॾा आहियो वाइज़नि जा छोकिरी खे पीउ पियो नसीहत करे हिकु कलाक खनि नसीहत कईंसि पुट ॾे ख़बर का ॻाल्हि सम्झ में आई चई बाबा हिन ॿिर में 100 माकोड़ा गिड़ी विया हो पे माकोड़ा ॻणियूं वाइज़ था ॿुधो या माकोड़ा था ॻणियो ओ मिठा अल्लाह जो क़ुरान ॿुधो त अमल करे ॾेखारियो नेकी जे रस्ते ते हलो मुंहिंजे सोणे नबी जा सच्चा ग़ुलाम बणिजी वञो महबूब जा फर्मा बरदार बणिजी वञो जो हुजूर क़यामत जे ॾियारे शाहिदी ॾियनि मौला हे मुंहिंजा ग़ुलाम आहिनि हे मुंहिंजा फर्मा बरदार आहिनि
साईं फरमाइनि था मेराज वारी रात ॾिसंदे ॾिसंदे हिकिड़ी जाइ ते वञा त हिकिड़ा माण्हू हुया जो उनखे ज़मीन ते लेटाए मलाइकनि जे हथ में वॾा लोह जा गुर्ज़ हुया, हथोड़ा लोह जा वॾा, जेकॾहिं जबल ते हणजे त जबल पुरज़ा पुरज़ा थी वञे। उहे हथोड़ा उन्हनि जे हथनि में हुया ऐं कन माण्हुनि जे मथनि खे पे चिथियम। जो हथोड़ो हणनि त उनजो मग़ज़ मेजालो ज़र्रा ज़र्रा टुकड़ा टुकड़ा रेज़ा रेज़ा थी वञे। वरी हथोड़ो हटाइनि त वरी मथो सलामी, वरी हथोड़ो हणनि त वरी उन्हनि जो दिमाग़ चिथजी वञे, मग़ज़ उन्हनि जो पुरज़ा पुरज़ा थी वञे। मूं पुछियो जिब्रील ही केर आहिनि? या रसूल अल्लाह ही तुंहिंजे उम्मत जा उहे माण्हू आहिनि जेके बांग ॿुधंदा पर निमाज़ ते न वेंदा, निमाज़ कोन पढ़ंदा। महबूब जेको ॾिसी आया सो बरहक आहे, सचा मञो था, ईमान आहे। साईं फरमाइनि था बेनिमाज़ुनि जो इहो हाल मां पंहिंजे अखियुनि सां ॾिसी आयो। हिकिड़ियूं औरतूं ॾिठ में जेके हुनजे छातियुनि में लोह जा कुंडा लॻल आहे, उन्हनि में लड़कियूं बीठियूं। मलाइक हेॾो हथोड़ा हणनि पिया त हेॾे हलियूं वञनि, वरी हेॾो हणनि त हेॾे हलियूं वञनि। मूं चयो ही केर औरतूं आहिनि? या रसूल अल्लाह ही उहे औरतूं आहिनि जेके सतुर ऐं पर्दो न कंदियूं हुयूं, निमाज़ न पढ़ंदियूं हुयूं, पंहिंजी थञ मुड़स जी मोकल खां सवाइ परावन ॿारनि खे प्यारींदियूं हुयूं। पुटु सम्झो था न, इहो मसलो पंहिंजे ज़ालुनि खे ॿुधायो त हीअ जेका थञ आहे न या मुड़स जी अमानत आहे। मुड़स मां जेको बच्चो पैदा थियो आहे उनखे प्यारणी आहे। ॿिए धारिये ॿार खे माइन जी आदत आहे, जेको ॿार ईंदो खणी छाती सां लाहींदियूं, उनखे खीर प्यारींदियूं आहिनि। इहो शरीयत में जाइज़ न आहे। जेकॾहिं प्यारे थी त पहिरीं पंहिंजे मुड़स खां मोकल वठे, छो त इहा थञ मुड़स जी अमानत। ॻाल्हि सम्झो था? साईं फरमाइनि था ही उहे औरतूं आहिनि जेके परावन ॿारनि खे थञ प्यारींदियूं हुयूं, सतुर पर्दो न कंदियूं हुयूं, निमाज़ न पढ़ंदियूं। अॼु इन अज़ाब में गिरफ़्तार आहे। ओ मुंहिंजी अम्मा, ओ मुंहिंजी अदी, ओ मुंहिंजी भेण, अल्लाह जो ख़ौफ़ रख, निमाज़ न छॾ। क़यामत जे ॾिहाड़े निमाज़ण औरतूं सैयदा फातिमत ज़हरा जे कचहरी में हूंदियूं। वो मिठा साईं फरमाइनि था त हिकिड़ो शख्स ॾिठुमि जो जव छा जव ॾिठा अथव न, हिकिड़ी कणक हूंदी आहे ॿी वरी जव, सो ॿ जव ॾिनोसि इन्हनि ॿिन्ही खे पाण में ॻंढ ॾे। अब जवनि खे पाण में ॻंढ ईंदी? हे वॾो कपिड़ो आहे, हिन खे पाण में ॻंढ ॾियो त अची वेंदी न। वराइबो ही ॻंढा, हीअ ॻंढा पलांद आहिनि न, वराइबा त वरंदा, ॻंढ ईंदी, पर जवन खे ॻंढ न अची सघंदी। मलाइक उन्हनि खे गुर्ज़नि सां कुटनि पिया, चवनि पिया हिन जवन खे ॻंढ ॾियो, वो ॻंढ न पिया ॾेई सघनि। मूं पुछियो हे केर आहिनि? या रसूल अल्लाह हे उहे माण्हू आहिनि जेके अहिड़ियूं ॻाल्हियूं चवंदा हुआ जेके थी न सघनि। बटाकी, ड्राड़ी, सम्झो था न? होटल ते वेहंदा, चांहि जे चुके जे लाइ पोइ वेही बटाकू हणंदा। की बाबा मुंहिंजो जेको ॾाॾो हुयो सो सॼी सिंध जो बादशाह उहो हुयो, वेही बटाकू हणंदा ऐं कूड़ा ख़्वाब बयान कंदा, कूड़ा ख़्वाब। हे वरी मज़हबी लॾे वारा पीर फ़कीर ऐं मौलवी माण्हुनि ते रोब विझण जे लाइ कूड़ा ख़्वाब बयान कंदा त माण्हुनि खे ख़बर पई मां हेॾो को पोतल माण्हू